जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के अभी 5 बजे हवय और मैं हा उठे हंव। उठे के बाद जेन हवय ये जगह अपन भोलेनाथ के मंदिर में प्रणाम करे ला आए हंव भोलेनाथ ला। तो देखव आप मन हा, यहाँ पे पूजा पाठ जेन हे कंप्लीट हो चुके हवय। तो कोन करे हे आप ला बतात हंव संगवारी हो। ये पूजा पाठ ला जेन हे मोर पति देव सुबह उठ के जेन हवय नहा धो के पूजा पाठ जेन मंदिर के कर दिए हवय, काबर कि वो हा हमेशा ओखर आदत हे कि सुबह स्नान करके जेन हे पूजा पाठ जेन हे वही हा करथे। मोर कान्हा जी ला भी वो हा उठा देथे, जगा देथे। तो अभी जेन हे मैं हा उठे हंव, ओखर बाद फिर मैं ओखर बर बनात हंव चाय। तो ये देखव, चाय ला जेन हे बना देत हंव। वैसे पूजा पाठ करके ही वो ह नाश्ता करथे, कभी भी जेन हे वो ह ना बिना नहाए तो खावय नहीं, अउ चाय जेन हे वो ह पियय नहीं, है ना। नहा धो लेथे तब फिर पूजा पाठ कर लेथे, तब फिर ओखर लिए हमन ह जेन हवय नाश्ता ला जेन हे देथन। तो अभी सुबह के समय संगवारी हो नाश्ता तो नहीं बनाए हंव, अभी बस ओला देथंव मैं ह चाय ला। अउ प्रतिदिन के आदत हे ओखर पूजा पाठ करना। अउ मोला बहुत खुशी होथे कि मोर पतिदेव जेन हे मोर जैसे भावना रखथे, पूजा पाठ करथे अउ समझथे, है ना। एक पुरुष ला अपन पत्नी के जेन हे अगर पूजा पाठ के चीज म इंटरेस्ट रहिथे तो बहुत किस्मत वाली होथे वो महिला हा, जेखर पति हा पूजा पाठ भक्ति भावना ला समझथे। वैसे ही मोर पतिदेव हवय संगवारी हो, मोर पूजा पाठ के भक्ति भावना के कदर करथे। ये मोर लिए बहुत खुशी के बात हे। तो चलो चाय ला दे दिए हंव और रोटी तो नहीं बनाए संगवारी हो, बोले हंव तो रोटी नहीं लगे करके बोल दिसे। तो बस चाय और मिक्सचर ओला दे देथंव, ओखर बाद मैं ह जात हंव ये जगह कैमरा ला ऑन करे ला, है ना। तो सुबह जेन हवय हो चुके रहिस हवय, कैमरा ला जेन हे मैं पहले चालू कर देथंव। तो देखव, वो गेट वेट ला जेन हे खोल दिए रहिस हे, बाहर के नज़ारा आप मन देख सकथव, चारों तरफ जेन हे कैमरा से दिख जथे हमन ला। फिर मैं ह जात हंव किचन में, ये देखव जो बर्तन मन हे ओला पूरा मोला जमाना हे और साफ सफाई करना हेवय। तो ओखर बाद संगवारी हो नाश्ता वास्ता जेन हे कर लीस, मिक्सचर चाय खा लीस, ओखर बाद बाहर निकले हंव। देखव कौआ और जो सल्लू हे हमर, मतलब जो डॉगी हवय, वो ह यहाँ पे सड़क में बैठे हे। बहुत सुंदर नज़ारा हे, आप मन देख सकथव। पीतर पाख ह लगे हे संगवारी हो, तो दोनों के जेन भोजन हे हमन ह दे सकथन। कई के घर में तो नहीं आवय, तो गाड़ी यहाँ पे जेन हे निकालत हेवय। ये गाड़ी में भरा हेवय धान संगवारी हो, अउ वो ह लेके जावत हे भाटापारा के मिल। मतलब घर के गाड़ी हवय तो थोड़ा से मेहनत अगर हम कर लेथन संगवारी हो तो थोड़ा से इनकम भी हो जाथे, इसे करके वो ह जाथे। हमेशा पुरुष मन जेन हे परिवार की खुशहाली के लिए काम बूता जेन हे करत रहिथे, है ना, हमेशा। तो देखो 6 बज के 15 मिनट हो गए हवय अभी, अउ वो ह चल दिस संगवारी हो। ओखर बाद फिर मैं ह घर के काम म जेन हे लग गे हंव। अभी जेन हवय माँ भी उठ गे हवय अउ बाबूजी अभी नहीं उठे हे, तो मैं बर्तन ला सबसे पहले जमा देथंव। और जमाए के बाद आज जेन हे मोला कंप्लीट घर के साफ सफाई करना हे। बहुत दिन हो गए हे, घर में झाड़ू वाड़ू तो लगते रहिथे, लेकिन थोड़ा से अच्छा से सफाई करहूँ, काबर कि नवरात्रि जेन हे आने वाला हे संगवारी हो। माता के जेन हमन ह पूजा पाठ करथन, आराधना करथन, तो हमेशा अपन घर ला साफ सुथरा स्वच्छ रख के ही हमन ला जेन हे माता रानी ला निमंत्रण देना चाही कि हे माता रानी, आप मोर घर में पधारव, ऐसे करके। तो बस मोर तो ध्यान हमेशा पूजा पाठ में ही, अपन काम में ही मैं इतना व्यस्त रहिथंव कि दूसर की जिंदगी में का होथे, परिवार में का होवत हे, कौन का करत हे, एखर बारे में मोला कोई भी नॉलेज नहीं रहय, ना ही मैं हा किसी के बारे में सोचंव संगवारी हो। बस अपन काम के प्रति ही ईमानदारी से काम करत रहिथंव। और इतना ज़्यादा काम जेन हे बढ़े हुए हे, घर में देखो आओ तो घर में, और बाहर में देखो तो बाहर में, ऐसे बूता हो जाथे, है ना। और मोर ये दिक्कत हो गई हवय, देखो यहाँ पे मही जेन मथा हे शाम कन के, माँ ह मथे रहिसे, वो पूरा रखा हे जैसे के तैसे। जितना झन म ले जाना रही ना, ओला देहूँ, ओखर बाद बाकी ला जेन हे फ्रिज म मोला रखना हेवय। तो स्लैब मन ला जेन हे सब ला साफ सफाई जेन हे अच्छा से कर देथंव, पूरा धोना हे, पोंछना हे मोला। नवरात्रि कल लग जाथे संगवारी हो, तो आप सब ला जेन हवय नवरात्रि के बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। माँ दुर्गा नव रूप लेके अपन घर में हमर विराजमान होही, तो स्वागत करिहव। यहाँ पे मैं ह जेन हे ना आप मन ला भात वाले टीन ला देखात हंव। काबर देखात हंव? ताकि आप मन ला पता होही, कई झन मन ला, कई झन मन नहीं जाने संगवारी हो, पितर पाख के जेन हे ना आखिरी दिन हेवय। इसे पितर पाख म जेन हे अपन घर म हमन ला थोड़ा से चावल जेन हे बना के बचा के ही रखना चाही। ऐसे दुच्छा करके नहीं रखना चाही, काबर कि पितर मन आ जाथे संगवारी हो, तो रात कन भोजन के लिए भी वो ह भीतर म आके देखथे, किचन में आके देखथे कि मोर लइका मन ह, लोग लइका मन मोर बर कुछ बांटा रखे हे कि नहीं रखे हे, भोजन रखे हे कि नहीं रखे हे, ऐसे करके उमन ह ढूंढत रहिथे। तो अगर हमर किचन म आथे अउ भूखे प्यासे जाथे ना, तो वो हमला श्राप भी दे सकथे। एखर कारण उखर मन से जेन हवय हमला आशीर्वाद लेना हे। माँ ह यदि जाग गे हवय अउ ओखर बाद फिर ओह जात हवय गाय के कोठा कोती जाथे संगवारी हो, गाय के गोबर ला भी निकालना रहिथे। ओ घर म जावत हवय, ओ घर म भी बहुत ज़्यादा काम रहिथे, है ना। तो गाय वाय के काम के बुता ला जेन वो देखथे, अउ इतना साफ सफाई के काम ला जेन हे मैं देखथौं। अभी बारिश होही ना, तो कपड़ा मन ह सुखात नहीं है, तो पूरा चारों तरफ रात को फैला देथौं, पंखा ला चालू कर देथौं ना, तो सुबह तक बर जेन हे आसानी रहिथे। तो एक झन बहू जेन हवय ना, दिन भर घर में लग जथे संगवारी हो बूता काम में। इतना बड़े घर हवय, अउ परमात्मा के कृपा हरे ये घर के लिए हमन ह तरसत रही, लेकिन आज हमर पास इतना बड़े घर हो गए ना, तो बूता काम जेन हे ज़्यादा हो गए हे, ऐसे लगथे, लेकिन खुशी लगथे, कम से कम इतना अच्छा घर तो भगवान ह देसी, ये सब जेन हवय परमात्मा के ही कृपा हरे हमर ऊपर कि हमन ह ये सब जेन हे पाए हन। तो देखो, सब चटाई मन ला जेन हे रख देथौं, बाबू मन ह जब पढ़थे संगवारी हो तो फैला के रख देथे। अब पुस्तक कॉपी के आप मन ला का बताओं, जहाँ पे पढ़थे लइका मन ना, वहीं पे जेन हे रख देथे। और आप मन सोचा कि "ए दीदी कैसे पहने हे ऐसे करके", तो ये हमर छत्तीसगढ़ के पहनावा हे संगवारी हो, वैसे हमन दिन भर सजे संवरे नहीं सकन। मोर ख्याल से आप मन ह समझदार हव, काबर कि एकदम से ना कई झन मन ह टिप टॉप दिखथे, वीडियो बनाथे, लेकिन मोर पास उतना समय नहीं रहे। मैं जैसे हूँ वैसे ही वीडियो बना देथौं मैं, है ना, जैसे जाथौं वैसे। तो देखो, घर में मोर सिर्फ यही तरीका से जेन हे पहनावा रहिथे। और सुबह के समय तो कुछ पता भी नहीं चलत रहिस हे मोला वीडियो जो बनाए हूँ एमा। तो कोई बात नहीं संगवारी हो, क्षमा करहू जो भी गलती होही मोर से ओला। तो ये देखो, बाहर के नज़ारा देखो, आंगन के कमरा मन ह तो साफ सफाई कर दिए हौं, जमा दिए हौं। अब बाहर ला दिखात हौं आप मन ला आंगन ला। मोला ये आंगन मोला इतना ज़्यादा पसंद हवय कि का बताओं मैं ह। ठंड के दिन आही ना संगवारी हो, तो आप मन आंगन में मस्त से धूप अउ छाँव बराबर रहिथे। यहाँ पे आंगन में बैठ के ना आराम से आप मन ह सो सकत हो, बहुत अच्छा लगथे। तो चलो आंगन के भी साफ सफाई कर देथौं मैं ह। ओखर बाद फिर ये देखो चाय बनात हौं। बाबूजी जेन हे जाग गे हे संगवारी हो, ब्रश मंजन कर लिए हे, तो ओखर लिए बनात हौं मैं ह लाल चाय। अउ बहू के धर्म होथे हर प्रकार के सेवा जेन हे अपन करना, अपन घर गृहस्थी के सेवा करना, यही बहू मन के धर्म होथे। लेकिन कई झन बहू मन ह समझे नहीं संगवारी हो, ओमन घर के जिम्मेदारी ला अपन नहीं समझे। लेकिन जब से मैं ह आए हौं, तब से बस जिम्मेदारी ही निभात आत हौं। एखर कारण हर जगह मोला जिम्मेदारी वाले ही काम मिलथे। तो देखो किचन मन ला, ये पूजा रूम हरे अउ मोर कमरा के अभी बचे हे संगवारी हो, पूरा छज्जा मन ला सब ला साफ करना हे, तो दूसरा दिन ओला करहूँ। बस इतना में ही मोला बहुत समय हो गए। अभी देखो हमर गौरी जेन हे यहाँ पे खड़े हे, एखर रूम भी साफ सफाई करे वाली। पूंछ में पता नहीं कुछ हो गए हवय एखर, तो वो ह जेन हे ना अपन मुंह में डाले हे। देखो खौड़ी में रखा हे दूध वाले मन ह, तो दूध दही भी होथे, ये सब के काम ला जेन हे करे पड़थे। मतलब इतना ज़्यादा वर्क हो जाथे कि समय निकालना मुश्किल हो जाथे अपन लिए। तो देखो अब मैं जेन साफ सफाई करे के बाद थोड़ा पेपर पढ़ूँ। यहाँ पर जो राजू जी जो कॉमेडियन रहिस हे, ओखर देहांत हो गे रहिस संगवारी हो, तो वही पेपर हे। इतना ज़्यादा हमन ह बुलंदी के शिखर में भी पहुँच जथन, तो एक न एक दिन मौत के मुंह में हर इंसान ला जाना चाहिए। एखर कारण ऐसे कर्म करो संगवारी हो, ऐसे नाम कमावा, ताकि आदमी मन जेन हवय मरे के बाद भी याद करे, ओला सच्ची श्रद्धांजलि दे। तो चलो हमन ह ओला दे देथन सच्ची श्रद्धांजलि। ओकर बाद मैं ह पोछा लगाए के बाद मिला। तो संगवारी हो, अभी बज गए हवय सुबह के 7, आप मन देख सकथो, ये देखो घड़ी में, है ना, 7 बज गए हे। सूर्य देव जेन हे उग गए हवय, बहुत अच्छा से जेन हे मौसम हो गए हे। दिखात हूँ आप मन ला, ये देखो सूर्य देव जो उग गए हवय। अउ सुबह 5 बजे से जेन हे मैं उठे हव, अउ 5 बजे से लेके 7 बजे तक जेन हे अभी मोर काम ह कंप्लीट होइस हे। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय।